लगभग 20 साल से बंद चा बगान जे कि धरनीपुर बगान के बारे में हमने बहुत बार हमने बहुत सारा बातों के सुने के लिए मिलल, हमके बहुत सारा बात के सुने के लिए मिलल कि आज ये समस्या ये समस्या ये समस्या, मतलब बहुत प्रकार के समस्या धरनीपुर चाय बगान में हमके देखे के लिए मिलेला। और इसने ही हमने लगातार उस समस्या के देखते रहले। आज फिर से हमने धरनीपुर चाय बगान में आई जे कि और एक समस्या के लेके धरनीपुर चाय बगान कर जे वासी मना है, वहाँ कर जे वासिंदा मना है, उमन कर एक और समस्या के लेके आए उमने जे बंद चाय बगान में फिर से एक समस्या उनकर जीवन में लगातार लगातार होते जाते। आज हम मना है धरनीपुर चाय बगान में और हमने देखा जो हमके साथ में बहुत सारा धरनीपुर चाय बगान कर आदमी मना है और हमन बात करब कि आज उमन कर बीच में और कौन सा समस्या आए रहल है और उस समस्या के बारे में। जोहार दादा, जोरे के नाम? हमें मोर नाम है रामेश्वरम। रामेश्वरम। अच्छा, तोरे कर इस धरनीपुर चाय बगान में फिर से एक समस्या सुने के लिए मिला था, उस समस्या का है? हम इनका धरनीपुर बगान का फिर समस्या आ जा है कि आगामी सोमवार से फिर हम इनका एक बगान बंद कर कागार में, जैसे हम इनकर बगान बंदे है, हम इन का करत रही केकरो फाइनेंसर से पैसा व्यवस्था करके कच्चा पत्ती देवे कर एवज में हम इन काम करवात रही। और लेकिन एखन हम इनकर बगान ठो फिर सोमवार से बंद होकर कागार में आए और एखन हम इनकर जे भी दुख सुख होवेला हम इनकर अमरनाथ भैया आहे, हमें अमरनाथ भैया जगह आविला, वर्तमान भी आज हमें अमरनाथ भैया जगह नहीं आही। तो एखन अमरनाथ भैया हम इनके कुछ हिम्मत दे है, कल कि हम इनका जे भी प्रॉब्लम है हमें अमरनाथ भैया का जगह नहीं आविला। तो एखन अमरनाथ भैया जी हम इनके प्रोत्साहन दे है कि तोहिन कर एक दो दिन के भीतर ही कोनो न कोनो एक अच्छा खबर जो है तोहिन कर बगान लेकिन मैं करबू। तोरे के समस्या का है, एखन का समस्या से गुजरता तोरे? एखन तो हम इनकर बगान तो ऐसे नहीं बंद है। और दूसरा एक तो समस्या हम इनकर आवत है, हम इनकर बगान जे के बगान तो इसलिए बंद है तो हम इनकर 25 नंबर लाइन है, वो 25 नंबर लाइन कर और ऊपर से लगल में हम इनकर पानी घाटा लाइन भी है। तो जो पत्थर चोरी करे का मने का पत्थर चोरी करे मन का करे के नदी में जब पत्थर नहीं मिलेला तो वो मने बगान तो ऊंचा में डिपा में है, वो डिपा से का कारण वो मने पत्थर तोड़ तोड़ के हम इनका बगान के भी नष्ट कर देता है। साथ साथ हम इनकर जो लाइन है पानी घाटा लाइन, वो पानी घाटा लाइन के भी बर्बाद करे में इस कुछ पत्थर चोरी वाला मने लगला है। तो हम इनसे रिक्वेस्ट है तोहिन से कि तोहिन अपन मीडिया का माध्यम से हम इनकर ये जिनिस तो बंद करवाए देवा। का वो जे पत्थर होते है, मतलब पत्थर जो चोरी करता है वो गांव तक भी आवत है? हाँ, गांव तक पहुंच जाते हैं। हम इनका बगान तो मोटा मोटी 25 नंबर जो बगान है से तो बर्बाद हो गया, कुछ बहुत हिस्सा तो नदी में चल गया, जाकर कारण हो गया कि वहाँ तोड़ तोड़ के बांध के तोड़ देवे लगे। यह हिसाब से हमका पानी का लाइन पर कुछ नज़दीक तक पहुँच जाता है। हमें हुआ कुछ दिन आगे झंडा उंडा भी लगा चेष्टा कर ली ताकि इस बाउंड्री के भीतर में तो फिर भी ठीक जाएगा। तो एक लेकिन का कहे चाल तोरे कि का करे चाहिए, कैसन तोरे के सहायता कैसन लगी? सहायता एक तो सहायता है कि कम से कम वो जिनिस जो तोड़ा हुए बंद होना चाहिए और लीगल हिसाब से अगर पत्थर लेवल जाते अच्छा होना चाहिए। समस्या तो बहुत है कि हम इनकर बगान बहुत दिन से बंद है, 20 साल करीब बंद है। और इकर में जे हम इनकर बगान कर वर्कर मन हैं वो मने एखन फावला नहीं पावत हैं, जे मिलत रहे आधा कोई के मिलत है आधा कोई के नहीं मिलत है, जेकर से कि आधा परिवार मने कि दुख में आहे और कुछ के तो मिलत है तो 1500 से हम इनकर निर्वाह नहीं होएला। और जे हम इनकर हम इन बगान में हम इनकर साफ सफाई करके हमें थोड़े पत्ती उत्ती होए से कि हम इन बिक्री करील और ऊपर से हमकर परिवार ठीके से चले, लेकिन आधा कोई के फौला नहीं मिलत है। से के लगिन मैं सरकार से अनुरोध करत हूँ कि मोर आधा आदमी के वो फौला ठो मिले चाहिए। और जे 58 कर बाद जे आहे आदमी उकर बदली में या के मृत्यु हो गया उकर बदली में जे काम निकल हैं से मन भी इस चीज़ से वंचित हैं। तो मैं सरकार से कहूँ कि वो चीज़ ले भी उमन के मिले चाहिए कि बगान कर तो वर्कर है कि उकर परिवार में जे आदमी नखे तो उकर बदली तो निकल है नहीं तो उकर परिवार है से चलते उनके फौला मिले चाहिए। मैं बस इतना ही चाहती। तो गांव में बच्चे का पढ़ाई और स्वास्थ्य स्थिति हॉस्पिटल ये कैसा है? पढ़ाई तो ठीक ही से चलत है, पढ़ाई तो ठीक से चलत है और स्वास्थ्य केंद्र भी है, लेकिन सबसे बड़का बात है कि परिवार में खाना पीना सभी है, दुख तकलीफ तो है। लेकिन मैं हॉस्पिटल भी हम इनकर तनिक दूर में आहे, गाड़ी कर व्यवस्था न है, जे हम इनके एक एम्बुलेंस भी चाहिए बगान में कि हम इन जा सकब, मुसीबत में हम इनके सुरखा पड़ा जाए पड़ेला और झट से गाड़ी नहीं मिलेला। तो मैं सरकार से अनुरोध करूँ कि हमीन के एक एम्बुलेंस का भी व्यवस्था कर दी। तो हम मैंने सुने के लिए मिलक जे यहाँ धरनीपुर चाय बगान में बहुत सारा समस्या होते हुए भी आज फिर से उमन के गाँव में जे पत्थर जे हम मैंने आए दिन सुनीला, बहुत सारा नदी मन में भी देखिला मैंने कि जे पत्थर उठाइन बोल्डर उठाई कर वजह से बहुत समस्या होवेला, बहुत ज़्यादा लड़ाई झगड़ा आए दिन हम लगातार सुनते रहेला। उसने ही समस्या आज धरनीपुर बगान में भी हमके सुनने के लिए मिला था कि जब गाड़ी में बोल्डर उमन उठाना तो उके नदी से ही उठाते उठाते गाँव में भी घुसे लग जाए, आस्ते आस्ते करते करते बगान खत्म होते गाँव तक पहुँच जाते हैं। इस प्रकार का समस्या आज मन कर बीच में होत है। तो धरनीपुर चाय बगान कर वासी मन का कहना है कि इस समस्या कर समाधान जल्द से जल्द हो। इके लेके बहुत सारा आदमी मन जगह विशेष करके श्री अमरनाथ झा जी कर पास में भी जा रहे हैं और जाए के वहाँ बात के रख लाएँ और इस समस्या का समाधान जल्द से जल्द होगी के आश्वासन देवल के लग। डुवर्स टीवी के साथ में मैं का ट्यूनिंग ऑफ टाइम।